ग़रीब आहियां, को अतर ख़रीद न करे न सघी आहियां। तव्हां महिरबानी कयो पंहिंजे पघर पाक जा ॿ टे फुड़ा ॾियो त न्याणीअ खे अतर करे ॾाज में ॾियो। मुले जे अतर, मुले जे पघर मां अतर जी ख़ुशबू ईंदी हूंदी। चए थो नबी असां वांगुरु आहे न, असां जहिड़ो आहे न। त कमरो ख़ुशबूदार, विरांडो ख़ुशबूदार, अंगण ख़ुशबूदार, वरी जो हवा घुले त मूंखे ॾाढा ॾुखिया था लॻनि। चुप करे ॻाल्हि ॿुधो त मुंहिंजे लाइ लख थी वियो। चओ सल्लल्लाहु अलैहि या पाछे जे हुजे। हलो सॼो तव्हांखे चेक में बाद दिलो थो ॾियां, ॻोल्हे जो हिकिड़ो माण्हू। सॼी सिंध अथव, सॼो पाकिस्तान, सॼी दुनिया अथव, को माण्हू अहिड़ो मत मुस्तफ़ा जे वजूद जो पाछो न आहे। छाजे करे? सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। पाछो कारो रंग, पाछे जो रंग चओ कारो पाछो ख़त्म थी वेंदो। वरी सिज लड़ंदो, पाछो वरी हेठों का नापाक शइ हुजे उन ते पाछो कीअं पवे। इन जे करे रब मुस्तफ़ा जो पाछो ई न जोड़ियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॾिसो था सही सही ॿुधायो, मलाइका ॾिसो था मुंहिंजे कुले ते में वेठा आहिनि। हेॾो हेॾो करम मुला नज़र अचे थो, मलाइका नज़र कोन था अचनि। छो आहिनि त सही न, मञो था न, पर तो वटि उहा दीद न तव्हांजे ख़ैर ख़्वाही जे लाइ, भलाई जे लाइ। कुरान तो फरमाए लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उसवतुन हसना। मुझो मुस्तफ़ा खे ॾिसो तव्हांजे लाइ ज़िंदगी गुज़ारण जो बहितरीन नमूनो आहे। सुभान अल्लाह। मुंहिंजे नबी खे ॾिसो, जिंदगी गुज़ारण जहन्नम का चलाए जन्नत में पहुंचाइण जे लाइ आयो। ॿुधायो त अहिड़े नबी जी गुलामी कजे या न कजे, फर्मा बरदारी कजे या न कजे, उन जो चयो मञजे या न मञजे। हुजूर जन रातियूं कीअं गुज़ारियूं, ॾींहं कीअं गुज़ारिया, सूरत कीअं आहे। इमाम बैहक़ी रिवायत आंदी आहे, हजरत बीबी आयशा सिद्दीका रज़ी अल्लाह ताला अन्हा की रिवायत करे, अबू बकर जी न्याणी, मुस्तफ़ा जी राणी, सॼी दुनिया जे मोमिननि जी अम्मा। जेको निमाज़ जो लिबास जुदा हूंदो ऐं राति जो सुम्हण जो लिबास जुदा हूंदो। सम्झो था न? अमा आयशा जी फरमाए त हुजूर जन वो निमाज़ वारो लिबास लाहे टंगियो ऐं सुम्हण वारो लिबास त मुंहिंजो आहे, नंबर मुंहिंजो आहे। मता हुजूर ॿिए के बीबी जे पाक हुजरे ॾे हलिया विया हुजनि। मूंखे इहो ख़्यालु थियो जीअं औरतुनि खे ख़्यालु ईंदो आहे। पोइ अमा फरमाए फखरजतु अतबिउहु, मां निकतसि त मुस्तफ़ा खे ॻोल्हियां, मुंहिंजो घोटु काॾे वियो। सजदे में रखे उम्मत जे लाइ रोअंदा हुआ, दुआऊं घुरंदा हुआ। मूंखे ख़्यालु थियो मतां हुजूर मस्जिद ॾे विया हुजनि, मस्जिद नबवी में आयमि पर मूंखे महबूब नज़र न आया। थई मोमिनियाणियुनि जी पारत थई। हुजूर जन दुआ पिया घुरनि ऐं जन्नतुल बकी जे सन्नाटो हो, अकेलाई हुई, तन्हाई हुई। तव्हांखे ख़बर आहे त राति जे वक़्त में आवाज़ गूंजंदो आहे। हुजूर जन रोअन बि पिया, पंहिंजी उम्मत जे लाइ दुआ पिया घुरनि, मोमिननि जे लाइ, मोमिनियाणियुनि जे लाइ, शहीदनि जे लाइ दुआ पिया घुरनि। वली नफ्सुन आलिम, वॾा साह खणा पई पंहिंजे हुजरे में पहुतियसि। वलहिकनी रसूलुल्लाह, थोड़ी देर गुज़री तो हुजूर मोटिया, वापस आया। आयशा तू समझी थी छा अल्लाह ऐं मुंहिंजो रसूल तुसां नाइंसाफ़ी कंदा? तुंहिंजो वारो हुजे मां बीबी ॾे हलियो वञा, ईअं मां बेइंसाफ़ी तोसां करे सघां थो? या रसूल अल्लाह, बस मूंखों थी वई। मुंहिंजा सोना हबीब, भला ॻाल्हि छा आहे? अॼु तव्हां आराम न कयो
तव्हां ॿाहिरि निकिरी वियो आए फिया उतका मिन अन्नार बिअदद शूर ग़नम क़ल्बिन। ए आयशा मूंखे जिब्रील ॿुधायो आहे त अॼोकी रात हिकिड़े जिस्म ते केतिरा रिढ जे बदन ते केतिरा पशम जा तंजा हूंदा। साईं फरमाइल त एतिरा मुंहिंजा उम्मती हिन रात में बख़्शजी था वञनि जेतिरा पूरे कबीले जे थण आहिनि, बकरियूं आहिनि, रिढूं आहिनि, एतिरा माण्हू बख़्शजी था वञनि। पर मुशरिक जे लाइ अल्लाह जो ऐलान आहे 15 जी रात उन खे माफ़ी न मिलंदी। ऐं ॿियो उहो माण्हू जेको दिलि में अदावत बुग़्ज़ ऐं कीनो रखंदो आहे, सड़ंदो अचे केॾा अच्छा कपिड़ा न सां सिला रहनी कजांइ गांडा को गंढजांइ न त माफ़ी कोन मिलंदई मुस्लमान। ऐं साईं फरमाइनि था वला इलाहा लिवालिदैहि, अबे अम्मड़ जो जेको नाफरमान आहे उन खे माफ़ी करी त अल्लाह बि राज़ी थी पवंदो। ओ मिठा ये अबो या अम्मड़ तो वटि मुसाफ़िर थई, परदेसी थई, वञण वारा आहिनि, अॼु न सुभाणे जा पखिड़ा उॾा मिली था। पुठी पुठी खोले ॾेखारी, पुठीअ ते कुहाड़ी जा ॾंड ठहिया पिया। वाके चोरनि घुरियो अथई, धाड़े ने चयो अथई छा थियो आहे? चई 4 पुट अथमि, हिकिड़ा झले बीठा आहिनि, मूंखे कुहाड़ियुनि जा ॾंड आहिनि। पुटो वटे नशो तरक नथो करे, छॾे नथो ॾिए, भली 15 जी रात अची वञे, नशेबाज़ खे 15 जी रात माफ़ी न मिलंदी। ख़ुदा ताला नुज़ूल फरमाईंदो आहे, पंहिंजे बाननि जे क़रीब थी वेंदो आहे, पोइ ऐलान कंदो आहे को घुरण वारो त ॾियांसि, आहे को दर्दमंद दर्द लाहे छॾियांसि। साईं फरमाइनि था कुमू लैलतहा वसूमू नहारहा, जे 15 जी रात तव्हांखे मिली वञे न, इहा रात ॿुधायो कोई रात मिलाए बि? कहिड़ा कहिड़ा मिलाईंदो? 50 नफ़िल पढ़जो, इन रात में 3 भेरा हिकिड़ो छले पीअंदो त मालिक मुंहिंजी पार तेरी अथई, अलाह कंदो तव्हांजी सुठड़ी तकदीर लिखंदी। ख़ुदा न ख़ास्ता इन रात में कंहिंखे ईज़ाई जो न, कंहिंखे तकलीफ़ न ॾिजो मतां को दौलत वियो रब ॾियण ते अचे देर नाहे, फुरण ते अचे त बि रब जे अॻियां देर नाहे। साल पूरो न थियो आहे उहो नईं सेठ गोदड़ी जो रूह मौतां आस उॾणो चंद पहुतो बेहिश्त जे अंदर, मलाइक जेके उॾामन था पिया साए रंग जे पखियुनि जी सूरत में, मुंहिंजे सौट जाफ़र जो रूह साए रंग जे पखीअ जी शिकिल में जन्नत में उॾामी रहियो आहे, मां मोहम्मद ॾिसी रहियो मूं मिसाल ॾिनो त हिन ते जो रूह तव्हांखे हिते नज़र कोन थो अचे, पर मुस्तफ़ा हुते जाफ़र जो जिस्म भी ॾिठो पे, रूह भी ॾिठो पे, पर रूह जो निकिरण, उॾामण, परवाज़ करण, जन्नत में पहुचण, मलाइकनि सां पखियुनि जे सूरत में उॾामण, मुस्तफ़ा मदीने मां वेही ॾिसी सघे थो। मदीने वारो दीद खणे हेॾो मौत जो मैदान ॾिसे, होॾो जन्नत में मलाइक बि ॾिसे, जाफ़र जो रूह बि ॾिसे, उहो जे नज़र खणे त ही कंदकोट वारी जमायत मुस्तफ़ा खां परे आहे? जवाब जो परे आहे? मुस्तफ़ा करीम जी दीद जे खणनि न, ही आशिक बि मुस्तफ़ा जी नज़रुनि में। ही त मदीने वारे साईं जी ॻाल्हि आहे, पर मुस्तफ़ा जो बच्चो असां सुन्नियुनि जो पीर दस्तगीर बगदाद वारो साईं फरमाए थो नज़रत इला बिलादिल्लाह जमा का खरतलत अला हुक्म इत्तिसाली, अल्लाह जा हड़ई शहर इहे तो असांजे तरीअ ते सरिया जो दाणो नज़र
जा शहर बिलादुल्लाह जम्आ अल्लाह जा हड़ई शहर कंदकोट में हिकिड़ो शहर कश्मीर में हिकिड़ो शहर सखर में हिकिड़ो शहर मीरपुर माथेलो में हिकिड़ो शहर साईं फरमाइनि था अल्लाह जा हड़ई शहर था ॾिसो ये बगदाद वारो बगदाद में वेही हड़ई शहर तो ॾिसे तो मदीने वारो छा ॾिसंदो सुभान अल्लाह अकीदो सुठो ॾे रब बेअदबन खां बचाए गुस्ताखन खां बचाए जेके चवंदा नबी असां वांगुरु नबी असां जहिड़ो हुयो वो वेठा मुस्तफा जी ज़ात बेमिसल बेमिसाल रोज़ा रखे रखे तंग थिया हाणे चंड जी उणटीह थी त ॻोल्हनि पिया चंड पिया ॾिस मायूं बि चंड पियूं ॻोल्हनि हिकिड़ी माई हुजे टोली मायुनि जी उन्हनि मां हीअं ॾिसनि पियूं चंड खे हिकिड़ी माई पंहिंजे ॿारड़े खे भई धोतई पई गंदगी निकिरी न उनखे धोए पई हिकिड़ी माई दाह कयो हो चंड बीठो आहे त हिन जेका ॿार खे धोए पई हीअं करे ॾिठई हथ के जो गंद लॻल धप हीअं ॾिठई ॾिसी अम्मा हा चंड त बीठो आहे पर अहिड़ो धप वारो चंड मूं अॻे न चंड त आहे पर चंड में धप आहे त कंहिं चयोसि त ओ नादान चंड में धप नाहे तुंहिंजे हथ में धप आहे जेको मुस्तफा में ऐब थो ॾिसे इहो ऐबदार पाण आहे मुस्तफा जी ज़ात में को ऐब आहे मुझे नबी जो निहारण बेमिसाल मुझे हबीब जो ॻाल्हाइण बेमिसाल जेॾी महिल हुज़ूर ॻाल्हाईंदा हा न हज़रत जाबिर तो चवे त हुज़ूर जा हे साम्हूं वारा जेके ॾंद हा उहे मिलियल न थोरी कुशादगी जेॾी महिल ॻाल्हाईंदा हा ईअं लॻंदो ॼण नूर जूं खिड़कियूं खुलंदियूं हुज़ूर जे गुफ़्तार मां नूर जा शुआ निकिरंदा हुज़ूर जॾहिं उल्टाही रात में ईंदा हा त मुस्तफा जी पेशानी हे गल मुबारक ईअं चिमकंदा जीअं गोले जी रोशनी थींदी आहे न हुज़ूर जिते ईंदा उते बत्ती बिजली ॿारण जी ज़रूरत न अम्मा आयशा जी चवे त मुंहिंजी सुई गुम थी वई हथोराड़ियूं ॾेई ॻोल्हियां पई हथ न पई अचे ओचितो हुज़ूर अची विया त मूं हुज़ूर जे नूर चेहरे जे नूर जी रोशनी में सुई त ॻोल्ही पर सुईअ में सॻो बि विझी वरितो बीबी हलीमा साइण थी चवे जॾहिं हुज़ूर खे मके मां खणी पंहिंजे कबीले पनू साध में आयसि मूंखे घर में बत्ती ॿारण जी ज़रूरत ई न पई न ॾीओ ॿारियां न लालटेन ॿारियां न गोलो ॿारियां ॿियनि जे घरनि में ऊंदहि थी वञे मूं हलीमा जो घर रोशन ई रोशन अम्मा इहा रोशनी छा थी चई मुस्तफा जे चेहरे जी रोशनी सां मुंहिंजो घर ओ मुझो सुनो यार हजारन में सरदार सुहे सरदारन में मुझो सुनो यार ओ मिली यूसुफ के हुई केड़ी सरी सुखियां नजरे खाती वही चरी थियो मस्त मजनू हुयो छाते वरी फड़ फोट पई इश्क वारन में मुझो सुनो यार चौ सल्लल्लाहु अलैहि सल्लल्लाहु अलैहि रसूलुल्लाह वसल्लम अलैका हबीबुल्लाह सुभान अल्लाह हुजूर जी गुफ्तार बेमिसाल किरदार बेमिसाल इल्म बेमिसाल अमल बेमिसाल अकुल बेमिसाल
मां फकीर को मुरीद बीमार थी पियो पुछण जे लाइ अस्पताल में लिखियो पियो डोंट स्पिटिंग इज इंजरियस फॉर दी हेल्थ माना थुकु न उछलायो थुकुन मां बीमारियूं थी पकड़जन थुकुन मां बीमारियूं थी पकड़जन पर असां बि था चवनि जॾहिं बीमार थींदा हुआसीं हबीबन वटि ईंदासीं लुआब कढी लॻाईंदा हुआ त बीमारनि खे या रसूल अल्लाह असांजे पाड़े जो खूह आहे खारो आहे उन मां न सांजण पाणी थी सघे न कपड़ा धोई सघूं न पी सघूं न गुस्ल करे सघूं या रसूल अल्लाह असांजे महले जो खूह खारो आहे साईं फरमायो उन मां डोल भरे अचो डोल पाणी जो भरे आया साईं जन उन डोल मां हिकु लप भरी करे वरी डोल में विझूं फरमाए हे डोल वञी हारियो साॻे खूह में जेॾी महिल उहो डोल हारियूं त खूह जो पाणी मिस्री जहिड़ो मिठो थी वियो जंग हले पई हज़रत कतादा खे हिते तीर लॻो हिन अख जे दोॾे जे हेठो हे दोॾो निकिरी अख जो हे जेको गोल बिलोर आहे न ये ॿाहिरि निकिरी पियो डोड़ंदो आयो मदीने वारे साईं या रसूल अल्लाह सोना ताज़ी शादी कई अथमि हाणे अख खां काणो थी वञा ऐबदार थी वञा ज़ाल ताना ॾींदी चवंदी त नबी सां गॾिजी विया काणो थी आहीं सोना मूंखे ही अख खपे साईं फरमाया सब्र कर जन्नत मिलंदी या रसूल अल्लाह जन्नत बि ॾी अख बि ॾी त तुंहिंजे अॻियां पैर साईं फरमाया हेॾे आ वेझो करे वो दोॾो अंदर विझी वात जी पिक मुबारक कढी लॻायूं त अख जहिड़ी रोशन खैबर जे सफ़र में मौला अली जूं अखियूं मुबारक उथी पियूं साईं फरमायो सुभाणे झंडो उन मर्द जे हथ में ॾींदुसि जेको अल्लाह सां मोहब्बत थो रखे अल्लाह उन सां मोहब्बत रखे थो मां मोहम्मद उन सां मोहब्बत रखां थो उहो मूं सां मोहब्बत रखे थो सुभाणे झंडो उन जे हथ में ॾींदुसि सॼी रात साहबन खे निंड न आई ओॾा ओॾा सोला वेझा वेझा थींदा आया ख़ुदा करे इहो झंडो असांखे मिले ख़ुदा करे झंडो असांखे मिले सुबुह थियो सहाबी अॻियूं कतारूं करे बीठा साईं फरमाए त अली खे वठी अचो या रसूल अल्लाह अखियूं थी पियूं अथसि अखियुनि में तकलीफ़ आहे साईं फरमायो वठी अचोसि मौला अली ख़ुदि थो रिवायत करे त मुंहिंजूं अखियूं उथी पियूं पटजन न पियूं अखियुनि में तकलीफ़ हुई सरकार पंहिंजी लुआब कढी मुंहिंजे अखियुनि ते लॻाई तकलीफ़ हुई कोन ख़ुदा जो कसम सारी ज़िंदगी वरी अहिड़े अखियुनि जी शिकायत कर गारे सौर जे अंदर सिद्दीक़ अकबर मुस्तफा जो यारे खारा यारे मज़ारा दिलबर मोहम्मद सां खार में गॾुआ कुरान तो फरमाए तसानी असनईन इज़हुमा फिल गार बिन मां पियो जॾहिं ये ॿई गार में हुया इज़ यक़ूल लिसाहिबी ला तहज़न इन्नल्लाह माना जेॾी महिल मदीने वारो पंहिंजे असहाबी खे पंहिंजे साथी खे पंहिंजे रफ़ीक खे चए पियो गम न कर अल्लाह असां सां गॾु आहे आयत मां अबू बकर जी सहाबियत कुरान मां साबित सॼी दुनिया जा मुखालिफ़ मुआनिद सिद्दीक़ जा दुश्मन उल्टा लटकी पवनि अबू बकर जे जान खे न खटाए सघंदा भौंकण वारा भौंकंदा पर सिद्दीक़ जे शान खे अल्लाह पाण कुरान में लिखी छॾियो जेॾी महिल सोना हबीब सारे सौर में आया हंध हो न बिस्तरो हुयो साईं जन खे आराम जो ख्याल थियो अबू बकर झोली पेश कई मुस्तफा जी झोली मुस्तफा जी जो चेहरो अबू बकर जी झोली
ईअं लॻे पियो अबू बकर जी झोली में मुस्तफ़ा जो मुखड़ो जी रेल ते क़ुरान खुलियल हुजे रेल ते क़ुरान खुलियल हुजे अबू बकर जी झोली रेल वांगुरु हुई मुस्तफ़ा जो मुखड़ो क़ुरान जी सूरत में हुई नाग डंगियो गार जे अंदर नाग डंगियो अबू बकर खे ईज़ा थियो पर पैर न पियो हटाए खुड़ी न पियो पहुचे करे मतां का ईज़ा ईंदड़ शइ मुंहिंजे नबीअ खे तकलीफ़ ॾिए नाग डंग हणंदो रहियो त खुड़ी हटाए त मां मुस्तफ़ा जो दीदार कयां नाग खे बि दीदार जो शौक़ हो अबू बकर बि आशिक ॿिन्ही आशिकनि जो पाण में तकरार हुयो अबू बकर चयो त खुड़ी न हटाइबी नाग चयो त खुड़ी हटाइणी पवंदी मूंखे बि दीदार करणो मिठा जेॾीमहिल घणा डंग जा थक लॻसि ज़हर जो असर जिस्म में आयो आख़िर इंसान अबू बकर जे अखियुनि मां लुड़क वया गरम ॻोढ़ा अखियुनि जो पाणी गरम हूंदो आहे जेॾीमहिल इहे लुड़क वया त मुंहिंजे मुस्तफ़ा जे पाक मुखड़े ते लॻा साईं जन अखियूं जो खोलियूं त अबू बकर जे अखियुनि में ॻोढ़ा सिद्दीक़ जी या रसूल अल्लाह छाजे लाइ रुनो छो रोदो पियो या रसूल अल्लाह के ईज़ा ईंदड़ शइ ईज़ायो साईं फरमायो खुड़ी हटाई त नांग ॿाहिरि फण कढी निकितो साईं फरमायो सिद्दीक़ वेझो थी पैर खे करीब कर पंहिंजी पिक मुबारक कढी उन ज़हर वारी जाइ डंग वारी जाइ ते हयो त ज़हर जो असर ॼण हुयो हे ॿ टे ॾींहं कोरोना आयो न त माण्हू हे चाढ़ियूं पिया वतन मुंहं ते मास्क चाढ़ियूं पिया बाबा इहा साह न खणो त ॿियनि खे बीमारी लॻंदी तव्हांजी बीमारी ॿियनि खे ॿियनि जी बीमारी तव्हां ॾे मुंतकिल थींदी ओ मिठा माण्हुनि जे साह खणण सां बीमारियूं पकड़जनि माण्हुनि जे पिक निकिरण सां बीमारियूं पकड़जनि मुंहिंजे लजपाल नबी जी पिक निकिरे त बीमारनि खे शफ़ा दर्दनि जी दवा मुले जे पिक में भेड़ो फ़ाइदा हूंदा सुभान अल्लाह मुंहिंजो सोनो हबीब मदीने वारो साईं पूरी काइनात जे अंदर बेमिसल बणिजी ओ गुलाबनि जी ख़ुशबू पिरीअ जे पघर में हुयो नूर उनजे अखर में है अखर में वो गुलाबनि जी ख़ुशबू पिरीअ जे पघर में मरीज़नि लाइ मरहम लुआबे दहन थी विझण सां मिठाई थी खारे खूहर में है खारे खूहर में गुलाबनि जी ख़ुशबू पिरीअ जे पघर में हलियो हो तो जाता उहे कस थिया गुलशन जिते साईं जन पैर रखंदा हा त ज़मीन वैरान ज़मीन आबाद थी वेंदी हुई मुस्तफ़ा जे कदम लॻण सां आबाद थी वेंदा हुया मथों ककर सायो कंदो हुयो कॾहिं सोना हबीब मदीने वारा साईं के हथ ॾींदा हा त 3 ॾींहं उन जे हथ मां मुश्क जी ख़ुशबू हुई सल्लल्लाहु अलैहि